नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. गीता बानावळीकर हेमगेल मृत शरीर कुटुंब लोकांक दिवन डॉक्टर शिवानंद कुर्तकर हेमगेल विरुद्ध पोलीस ठाण्यात कंप्लेंट दाखल. कोविड जावन बरो जाल्लो डॉक्टर अविनाश तिनेकर हेमगेले हुबळीच्या किमसात मरण. न्हंयेंतल्यान रेती काडच्याक परवानगी डॉक्टर हरीश कुमार. उत्तर कन्नडा जिल्हा प्रभारी मंत्री शिवराम हेब्बार आणि तेमगेली धर्मपत्नी वनजाक्षी कोरोना पॉझिटिव्ह. शरावती नदी बाजून आशिल्ल्या लोकांक हाय अलर्ट. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 213 कोरोना पॉझिटिव्ह. आता सविस्तर खबरो. फॅमिली प्लॅनिंग करच्या टायमाचेर मरण जाल्ले गीता बानावळीकर हेमगेल मृत शरीर कुटुंब लोकांक दिले. तशेंच डॉक्टर शिवानंद कुर्तकर हेमगेल विरुद्ध पोलीस ठाण्यात कंप्लेंट दाखल केली. 3 दिवसा पहिले एक चेलेक जन्म दिवन आरोग्यान बरी आशिल्ली गीता बानावळीकर ऑपरेशन कर टायमाचेर डॉक्टराल्या निर्लक्षपणान मरण पावली म्हण कुटुंब सदस्य लोकांन आरोप करून जिल्हा हॉस्पिटला समोर विरोध प्रदर्शन केले. गीता बानावळीकराल घो शिवनाथ बानावळी हेमी पोलिसांत तक्रार दाखल करून सांगले की सकाळ मागील बायल गीता आरोग्यान बरी आशिल्ली. मागीर डॉक्टरान तिका ऑपरेशन करपाक पयले. दंपार ऑपरेशन जातरीक डॉक्टरान येवन सांगले की तुमगेली बायल जिवंत रावची डावट आसा. तिका आमी आयसीयू दवरला. ताजे नंतर 3:30 ती मेली म्हण आमकां कळयले अशी पोलिसांत कंप्लेंट दाखल केला. पोलीस बी हाचे बद्दल विचार करूं लागला. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमी 10 दिवसां भितर रिपोर्ट तयार करूंक सांगला. कोविड जावन बरे जाल्ले अंकोला तालुक्यांतलो डॉक्टर अविनाश तिनेकर वय 65 हेमगेल हुबळीच्या किमसात मरण जाले. अंकोला तालुक्यात आर्य मेडिकल सेंटरात तेमी सेवा करते आशिल्ले. गेल्या 30 वर्षात तेमी अंकोलातूच न्ही उत्तर कन्नड विविध भागात हजारो लोकांले जीव वाचयले आसात. तेमी अंकोलात रोटरी क्लबात सदस्य जावन विद्यार्थ्यांक हेल्प करताले. तशेंच सामाजिक कार्य बी करताले. गेल्या थोड्या दिवसां कोविड जावन तेमी हुबळी किमसात बरे जाल्ले. कोविड नेगेटिव्ह आयल्यानंतर तेमकां जनरल वॉर्डात दाखल केले आणि उपचार चालू दवरिले. आज तेमकां श्वासोश्वास घेवच्याक त्रास जावन तेमगेले मरण जाले अशी किमसा कडच्यान माहिती मेळ्ळी आसा. डॉक्टर अविनाश हेमगेले मरण जाल्ली बातमी आयकून अंकोलच्या लोकांन दुःख प्रकट केले. उत्तर कन्नड जिल्ह्या भितर रेती काडच्याक परत सुरवात करूंक डीसीन परवानगी दिला. पावसा वेळार नुस्त्याक आणि इतर उदका आशिल्ले जीव ताती घालतात आणि संतान उत्पत्ती करतात. त्या निमित्ती उत्तर कन्नड जिल्ह्या भितर आशिल्ले न्हंयेत जून 20 तारखेच्यान रेती काडचे बंद दवरिले. आता पावस कमी जाऊ लागला आणि जिल्ह्या भितर भरपूर डेव्हलपमेंट काम जावचे आसात. तशेंच सामान्य लोकांक घर बांधूक रेतीची आवश्यकता आसा. तशें म्हण सप्टेंबर 31 तारखेच्यान CRZ व्याप्ती भितर रेती काडच्याक डीसीन परवानगी दिला. उत्तर कन्नड जिल्हा प्रभारी मंत्री शिवराम हेब्बार आणि तेमगेली धर्मपत्नी वनजाक्षी हेब्बार हेमी कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे अशी माहिती शिवराम हेब्बार हेमगेल्या फेसबुक अकाउंटाचेर घालील आसा. शिवराम हेब्बार आणि तेमगेली धर्मपत्नी वनजाक्षी हेमी येल्लापूर सरकारी हॉस्पिटलात कोविड परीक्षा करून घेतली. त्याने तेमकां दोगी जाणांक कोरोना पॉझिटिव्ह म्हूण सांगले. प्रभारी मंत्री शिवराम हेब्बार हेमी सांगले की कोविडाचे लक्षण जास्त प्रमाणात आमचे भितर दिसून आयिल्ल्या निमित्ती आम्ही डॉक्टरांनी सांगितले प्रमाणे होम क्वारंटाईन राहून ट्रीटमेंट घेऊ लागलात. गेल्या 2 दिवसांकडे मागेल्या संपर्कात आयिल्ल्यान कोविड परीक्षा करून घेवची म्हूण प्रभारी मंत्री शिवराम हेब्बार हेमी सांगले. शरावती नदी बाजून आशिल्ल्या लोकांक हाय अलर्ट जारी केला. लिंगनमक्की डॅम भरू आयिल्ले निमित्ती शरावती नदी बाजून हाय अलर्ट जारी केला. डॅमांतल्यान खंयच्या टायमाचेर उदक सोडू शकतात म्हण नदी बाजून आशिल्ल्या लोकांक सावधानीन रावूंक जाय म्हण केपीसीएल सूचना जारी केला. लिंगनमक्की डॅम शिवमोगा जिल्ह्यात आसल्यान बी शरावती नदी उत्तर कन्नड जिल्ह्यात समुद्रावरून मेळटा. एक वेळार जास्ती प्रमाणात उदक भायर सोडल्यान होन्नावर तालुक्याचे गेरसोप्प तशेंच इतर प्रदेशात पूर येवची भंय आसा. तशें म्हण या नदी बाजून आशिल्ल्या लोकांक जानवरांक सुरक्षीत जाग्याचेर स्थळांतर करूंक जाय म्हण सांगिल्लें आसा. सतत पावस पडटे आशिल्ले निमित्ती लिंगनमक्की डॅमात उदकाचें प्रमाण वाडिल्लें आसा. त्या निमित्ती सुरक्षा दृश्टीन केन्नाय बी डॅमांतल्यान उदक भायर सोडू शकतात. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 213 लोक कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे आणि 82 लोक बरे जावन डिस्चार्ज जाले. आज कारवारात 52, कुमटा 16, अंकोला 11, भटकळ 4,
शिरशी 48, सिद्धापूर 13, यल्लापूर 43, मुणगोड 5, हळयाळ 9 आणि जोडात 1 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. तसेच अंकोला 2, होन्नावर 10, भटकळ 6, शिरशी 7, हळयाळ 37, मुणगोड 19 आणि जोडा भितर 1 बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 5761 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. तसेच 4201 लोक बरे जाऊन डिस्चार्ज झाले आणि अजूनही 1504 लोक ट्रीटमेंट घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 56 लोकांले मरण झाले. इथल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता. घरात रवात, स्वस्थ रवात आणि कोरोना पासून दूर रवात. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलचे पुढील अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.